ये गाए बिना राम के गाथा, ये तुलसी धन्य नहीं होतिस गा, ये रत्नावली नहीं होतिस संगी, ये मानस ग्रंथ नहीं होतिस गा। हरि रत्नावली के बात म संगी, अउ तुलसी न लागे बानी जी, ए कलयुग के उद्धार करे बर ये लिख दिस रामायण कहानी जी। अरे गंगा जमुना मथुरा काशी, इहे अवधपुर धामे गा। सबके बेड़ा पार करैया, प्रभु लक्ष्मण सीता राम गा। अरे एक चरणन में केवट तर गे, अउ वाल्मीकि जस ज्ञानी जी, ये गणिक अहिल्या सबरी तर गे, ओ रावण जस अभिमानी जी। अरे कण कण में भगवान बसे हे, ये भारत के माटी मा। संवत राम खड़े हे देखो, ये नहर गांव गांव के महाटी मा। अउ ये गांव अवधपुरी कस लागत हे, धन्य भाग नर नारी के, महूं अभागा दर्शन पाएंव, ये मानस हरिहर बारी के। अरे मानो अइसे लागत हे मोला, सब देवता मन इहाँ आए हे। बहे समुंदर ज्ञान के धारा, कतको झन डुबकी लगाए हे। सियापति रामचंद्र की जय। छत्तीसगढ़ महतारी के पावन धरा धाम गरियाबंद जिला के गौरव ये नहर गांव। अउ आज के रामचरित मानस के सुनइया जतेक संत समाज बइठे हे, सकलाए हे राम कथा सुनत, आदरणीय संतजन, भक्तजन, ज्ञानवान भैया हो, उपस्थित मोर श्रद्धामती माता हो, मोर प्यारी प्यारी बहिनी हो, मोर नान्हे संगवारी हो, उपस्थित आज के मुख्य अतिथि आदरणीय सरपंच महोदय, ग्राम पंचायत पाथरमौदा, श्री पारस ठाकुर जी, आदरणीय प्राचार्य महोदया, आप सबो के श्री चरण में श्री राम मानस मंडली, पीपरहट्ठा ओनवा छुरा, जिला गरियाबंद के ये नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि प्रणाम। आज बड़ा ही पावन समय हे कि सन 2015 के हार्दिक शुभकामना के साथ मकर संक्रांति के ये पावन पर्व में सुंदर राम कथा के आयोजन। अब आप सबके स्नेह, आप सबके प्रेम, आप सबके मया दुलार के द्योतक ए कि आज ये मानस मंच में हमर असन तुच्छ हा बइठ के आज सत्संग करे के अवसर मिले। अउ जे सत्संग के माध्यम से स्वामी जी बहुत अच्छा बात, ये संसार के बनाने वाला कइसे बनाइस, कइसे बिगाड़थे, एमे विस्तृत चर्चा करबो सिर्फ आधा घंटा के लिए। खटिया के व्यवस्था करी डरवा हन। नींद बहुत ज्यादा हे, कंटिन्यू कार्यक्रम। पर एक बात जरूर हे कि जतका कन हमर में त्याग हे ना, ओतकी अकन तहू मन में त्याग के भावना होना चाहिए। हम जतका कन त्याग करके इहां तक के पहुंचे ना, ओतकी अकन त्याग के भावना तोरो में होना चाहिए। अगर त्याग हो जाही, त ये समझ जा कि हम राज्य राम रामायण पढ़त घूमत हन ना रोज दिन, वो सार्थक हो जाही। अइसे नहीं कि तुहर 1500 बर आए हन हमन ह। आदमी उसने समझथे, मतलब पैसा अंधेर मिलत हे, है ना? बार बार ना लइका मन के फोन आथे, रामायण पढ़ रहे कि मजाक कर रहे पापा, अइसे सुने। लइका मन हमर मन के मुंह ल देखे पर तरस जथे। बाई के फेर वर्णने मत कर, वो तो सुसवा जथे। क्या करेंगे लोग? हमर बहुत बड़ मजबूरी हे बहिनी हो। आओ, सीधा कथा प्रसंग यात्रा बालकांड के ये भजन के बाद लखन सिया रामचंद्र की जय। तो एक दिन की जिक्र है, एक रात की कहानी। अंधे माता पिता के कारण श्रवण भरने गया था पानी। तो तुमड़ी का आवाज सुन के राजा शब्दभेदी बाण छोड़ दिया। जा लगा तेरे सीने पे श्रवण, जग से नाता तोड़ दिया। सावन कहे मोहे बादल प्यारा, साधु कहे मोहे धाम, प्राणी कहे मोहे जान प्यारा, भक्त कहे मोहे राम। बैठे बैठे सुनत रहो ये राम कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम कहानी। एकर कथा हा, एकर कथा हा, एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर संगी सुनी लेबे राम के कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम कहानी। एकर कथा हा, एकर कथा हा, एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर संगी सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। करत सही दानी तरगे तरगे रावण पापी, दे दे पुजारी तरगे तरगे तुलसी ज्ञानी। करत सही दानी तरगे तरगे रावण पापी, दे दे पुजारी तरगे तरगे तुलसी ज्ञानी। एकर कथा हा, एकर कथा हा, एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर दीदी सुनी लेबे राम के कहानी। कलयुग तरना उपाय न कोई, राम भजन रामायण सोई। कलयुग तरना उपाय न कोई, राम भजन रामायण सोई। एकर कथा हा, एकर कथा हा, एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर संगी सुनी लेबे राम के कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम के कहानी। बैठे बैठे सुनत रहो ये राम के कहानी। एकर कथा हा, एकर कथा हा, एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर भैया सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर संगी सुनी लेबे राम के कहानी। एकर कथा हा हवे बड़ सुहानी हो, सुहानी हो, सुहानी हो। मोर संगी सुनी लेबे राम के कहानी। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जड़ चेतन गुण दोष मैं विश्व रचित करतार। संत हंस गुन गहहि पया, छाड़ी बारी विकार। आदरणीय उपस्थित मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग हे बालकांड। संसार बनाने वाला जब बनइस ना, संसार बनाने वाला जब दुनिया ल बनइस, जड़ो बनइस, चेतन बनइस, रात बनइस, दिन बनइस, अच्छा बनइस, खराब बनइस, राम बनइस, रावण बनइस, जनम बनइस, मृत्यु बनइस, ना, स्त्री बनइस, पुरुष बनइस, सब बनइस। का जरूरी हे? चाहतिस ते अब पुरुषे पुरुष बना देतिस। जाओ रे बरहा खात घूमत रहो, कांदा खात की। है नी? यहाँ कहाँ मईलोगन के टेंशन में पड़े रहतिस धिया। है नी? अंधेर टेंशन हे आदमी के दिमाग में। हव, साल भर शादी खोद भर ले कथे। कइसे? से कही ना, मोर शादी होय नहीं चाहिए। सालेच भर बरे में जानथों रे, पुछ पुछहा कथों। साल भर के बाद ना ते कोनो ल पूछ ले। हव, ये शादी नो हे यार, ये बर्बादी हे कथे। क्यों बोलते हैं भाई, बताओ? ये बर्बादी नो हे भैया हो, ये आबादी हे। ये आबादी हे। संसार बनाने वाला चाहतिस ते अब स्त्री च स्त्री बना देतिस। पूरा कौरो नवरो घर बरोबर जाओ, टोनही सीखत रहो कहिके। तुही तुही पांगी पांगा होत रहो कहिके। कंपटीशन नहीं होतिस जी। पर दुनिया में दुनों जरूरी हे गा, रातो जरूरी हे, दिनो जरूरी हे। एक घांव रात हा शिकायत कर रहय, भगवान विष्णु कर गिस अउ रात हा शिकायत करिस, अरे ये दिन हा त अंजोर हा त मोर रहने नहीं दे यार प्रभु, ये क्या तमाशा कर रहे हो अइसे कहिके। हाँ, ये तो मोर लात मारी देथे भाई अइसे कहिके। ये दिन हा मोर रहने नहीं दे, ये तो मोर लात मार देथे भाई 12 महीना अंजोर हा। अंधियार ला किहिस ते ले, ते ह आगे ह, ती कर रहे रह, मैं तुहर फैसला कर देत हों। ती कर रहे रह, मैं बलावत हों, अइसे कहिके भेजिस। नारद ल भेजिस, जा गा थोड़ा तो बलाय। अंजोर ल बला के लान भेजिस। सही ताय गा। अंजोर जइसने आइस, है ना? अंधियार ऑटोमेटिक भाग। विष्णु कहाथे, "रुक, रुक, रुक, नी रुकों, नी रुकों," है ना? पर जरूरी हे कर सेती। रात बना हे सिर्फ आराम करे बर। सांझ होइस, मस्त खाओ पियो, पियो खाओ, है नी? हाँ, कइसे, कइसे मन्नू का, है नी? खाओ पियो, पियो खाओ कथों मैं, है ना? हाँ, बाकी हमन ला चुचवाओ। हाँ, पी पी के तुमन मुंह ल बस्साव, हमन चुचवाए कथों मैं। हाँ। नहीं, हमरो मन बर दूधी सोदे बेचारा हे। संसार में रात ला सिर्फ आराम करे बर बना हे। काबर? आराम करे बर। हाँ। अब रात कुन आदमी कथे, "मोला सांप चाब दिस गा।" त तोला नी चाबही त मोला चाब डरही। नहीं, तोला नी चाबही त कोन ला चाबही? ते हा सोझ बाय सूत। तो रात कुन सुतेच बर बना हे भाई। त आजकल तो पूरा निशाचर हो गे, जितना दू नंबरी काम रात किन। अरे जा तो 6 हाईवे नंबर में तुम गाड़ी नहीं चला सकते, अलवा जलवा ड्राइवर गाड़ी नहीं चला सकस। हर दिन 43 नंबर रोड में एक्सीडेंट होथे। हाँ, अब हमन तो पता नहीं मरे बर, नहीं मरन मरे बर, हाँ, पक्का नहीं, मजाक नहीं कर रहा हूँ। हमको अपने आप में कॉन्फिडेंस है कि हम नहीं मरेंगे, मरेंगे पर अभी नहीं मरेंगे, है ना? और कॉन्फिडेंस इसलिए है क्योंकि हम खुद डिसिप्लिन में रहते हैं, अनुशासन में रहते हैं। अब अनुशासन में रबे ना, ते मोर से लिखित में ले ले, सब झन ला 100 साल जीना पड़ही। चाहे उरज के जियो, चाहे मर के जियो, चाहे रोजगार गारंटी करके जियो, पर जियो। हव, जीनाच पड़ही। पर हमर में अनुशासन ही नहीं है ना भाई। हाँ, हम तो नॉन डिसिप्लिन है, हमन अनुशासनहीन है। आदमी कथे जल्दी मर गे, अरे वैज्ञानिक ह शोध कर डरे हे, सबके 100 साल के ये संसार है ना, सूर्य के काम है रोशनी देना। अब ओकर अंजोर में ते चाहे रामायण पढ़स, चाहे ते गुंडागर्दी करस, है ना, चाहे ते चुनाव प्रचार करस, उसको कोई मतलब नहीं है। चाहे ओकर अंजोर में ते चोरी करस, उसको क्या मतलब? उसका काम है वो लाइट देना बस। ये लट्टू का काम है? अंजोर देना। अब एक में ते रामायण पढ़त हस तभो ठीक, खटिया में सुते हस तभो ठीक, इसको क्या मतलब? जब सुत गए तो मैं बुझा जाऊंगा क्या है? हैं? जब सुत गए तो मैं बुझा जाऊं कहीं का? ते बुझाबे तब ले बुझे ही नहीं, तो कर तो जलते रहे। ऐसे करत हे। देखत हे तोर बहुत देखत हो ना, ऐसे कहिके। तो एकर काम भी हरे, हैं? एकर काम उसने। ब्रह्मा हा सब ल करोड़ों सांस देहे। ध्यान से सुनहू एक कनिक में, भले ही ये में हास्यपूर्ण तुमन ला लागत होही, पर मैं बहुत इमरजेंसी बात बतात हों। ब्रह्मा करोड़ों सांस देहे सब ला, करोड़ों सांस, सब ला एक बरोबर सांस देहे। अब वो सांस ल तेह 6 महीना में सिरवाबे, धुन 6 साल तक के पुरोबे, तन ओ सांस ल ते 80 साल पुरोबे, धुन 40 साल में खतम कर देबे, उसको तुम जानो, उसको तुम जानो, उसको मतलब नहीं है। हाँ, वो दे दिए हैं, बस दे दिए हैं। 35 किलो चावल दे रहा है, मतलब दे रहा है, है ना? रमन 35 किलो देवत हे, अब ओला ते का 15 दिन में रेड़ देबे, यहाँ कोटना सन बोज बोज के, है नी? नहीं तो चौन ल बेच के, आजकल तो कितना गंदा है, स्त्रियां बहुत परेशान हैं। स्त्री मन अंधेर हलाकान हो गए पुरुष मन के नाम ले। मजाक थोरे करत हों। हाँ, पियत हे, दंदोरत हे, हैं, रोज अंडा रांधो, कहाँ से रांधी बेचारी, हैं ना? मैं तो कथों तहू मन हल्का मारो, हल्का हल्का लो, फिर समझ आ जाइए, मतलब। हाँ, काबर कही, अबे, ऐसे कहिए, अबे, तहू कबे, क्या है बे, ऐसे कहिए। समानता का अधिकार दे हे ना भाई, समानता का अधिकार दे हे। नर ला अउ नारी ला। हम तो इतना गंदे हो गए हैं, काठी में जाथे तभो ले पीक जाथे गा, बहुत दुख लागथे मोला। हाँ, एक दिन तो नी रोत ते नी रोस, मैं जानत हों, अउ ते रोबेच काबर, मरे उंकर घर, हमर रोए के टेंडर नी ले। हाँ, वो जाने, हम नहीं रोएंगे, पर हल्का फुल्का गम तो होना चाहिए भाई, गम तो होना चाहिए। पी न जी, रोज पी। हाँ, तुम मरत ले पी कथों मैं। काबर मैं मना नहीं करों, मैं कोनो आज तक के मंच में मना नहीं किया हूँ। कम से कम एक साल में ना, 365 दिन में 265 दिन रामायण पढ़थों तुंहर कृपा से, पर कोनो ल मैं आज तक के नहीं कहे हों कि तुम शराब मत पियो, पियो। हाँ, रोज पियो, मरत ले पियो, काठी परत ले पियो कथों। हाँ, महूँ आहूँ कपड़ा धर के, महूँ आहूँ जे। पर इतना हद मत करो भैया। हाँ, सबके एक ठन अलग-अलग ना सीमा हे, अलग-अलग महत्व हे। कतका दिन ले पुरोबे ना, ओला ते जान, हम अनुशासन से रबो त हमर सांस कोन जनी पूरा 100 साल तक के पुरही, है ना? 100 साल तक के पुरही। बस अब तो समझ गेव ना उदाहरण ला। ये संसार बनाने वाला बना दिस, अच्छा भी बना दिस, खराब भी बना दिस, है ना? वो अच्छा के उपयोग कतका बेर करना है, खराब के उपयोग कतका बेर करना है। गुस्सा भी जरूरी है, काम भी जरूरी है, लालसा भी जरूरी है, मोह भी जरूरी है, हर चीज जरूरी है। हाँ, अगर आदमी कथे ना ये सब बेकार है, तो क्या अच्छा है भाई? तुम बताओ, तुम बताओ, क्या अच्छा है? तब बनाने वाला बेवकूफ है का? नहीं, बनाने वाला बेवकूफ है का? ते अबड़ तोपचंद हुसियार हस का? सब अपन अपन जगह में सही है, अच्छा भी सही है, है ना? हाँ, क्रोध भी करना जरूरी है जी, कैसे जरूरी नहीं रही? भगवान राम घलोक तीन जगह गुस्सा करिस। तीन जगह। पहला गुस्सा सुग्रीव बर करिस हो, दिमाग खराब हो गे, है ना? तीन गुस्सा करिस ये भजन के बाद। सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। हरि हो तोर उजर काया, हरि बिना तरसे हो। हरि हो तोर उजर काया, हरि बिना तरसे हो। हरि हो तोर उजर काया, हरि बिना तरसे हो। जुर मिल रहिबो कछु नइ तन मा। जुर मिल रहिबो कछु नइ तन मा। तोर माया के गोरिया रे तो। हरि हो तैं बसा ले मान मा, तोर उजर काया हरि बिना तरसे हो। हरि हो तैं बसा ले मान मा, तोर उजर काया हरि बिना तरसे हो। तोरे मोरे कही के भरम होगे ना। तोरे मोरे कही के भरम होगे ना। तोरे कछु नइ तन मा रे तो। हरि हो तैं धरम कर ले ना, तोर उजर काया हरि बिना तरसे हो। हरि हो तैं धरम कर ले ना, तोर उजर काया हरि बिना तरसे हो। संझा के बेरा पौवा तो कर काम। संझा के बेरा पौवा तो कर काम। का भरोसा आवे जिनगी के तो। हरि हो तैं सुमर ले हरि नाम, तोर उजर काया हरि बिना तरसे हो। हरि हो तैं सुमर ले हरि नाम, तोर उजर काया हरि बिना तरसे हो। राम धर धनुष लखन धर बाण। राम धर धनुष लखन धर बाण। सीता माई के खोजन बर हो। हरि हो ये निकल गे हनुमान, तोर उजरे काया हरि बिना तरसे हो। हो रे हो, ये निकल गे हनुमान, तोर उजरे काया हरि बिना तरसे हो। हो रे हो, तोर उजरे काया हरि बिना तरसे हो। हो रे हो, तोर उजरे काया हरि बिना तरसे हो। हो रे हो, तोर उजरे काया हरि बिना तरसे हो। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। तो दुनिया में सब जरूरी हे। भूसा भी जरूरी हे, मैं बतात रहेंव, भूसा भी जरूरी हे। बनाने वाला भूसा भी बनाइस, शांति भी बनाइस। गुस्सा भी जरूरी हे समय में ना। लइका ल ते मनावत हस, नड्डा ल खा ले बेटा, नी खान तो करतेच हे, हैं? नड्डा ल खा ले बेटा, लइका रोतेच हे। चॉकलेट खा ले बेटा, लइका रोतेच हे। महालेक्टो खा ले बेटा, लइका रोतेच हे। हाथी ल गिलास में खुसेर देथो का बेटा, लइका रोतेच हे। फुग्गा ले देथो रे, लइका रोतेच हे। बासी खा दो का रे, बासी ल खा ले बेटा, एकाध ठन अंडा ल तल दो बेटा, लइका रोतेच हे। नहीं, चोकोबार खा ले रे, लइका रोतेच हे। हो, रोतेच हे। हैं? ओकर पापा आथे, का होगे वो, का होगे वो? नहीं जानों, मोर आज मोर जी ल हलाकान होगे ओकर पापा। अतका सब ल दे डारे में देख ले, लइका मानबे नहीं करत हे, का बर रिसा। मोर जी आज रोनहुत होगे वो, अइसे की। हैं? ओकर पापा, खाबे नहीं खास रे, खाबे नहीं खास रे, खाबे नहीं खास रे, तोरे का रे। लइका नड्डा ल धर के खाथे ना, खाथे ना, आजमाए हो ना? हव। चूंकि बिना भय के प्रीत नहीं होय। सुग्रीव राजा बना दिस ना, सुग्रीव राजा बना दिस, राजा बन गे, ओकर बाई ल ननवा दिस, ले भई तुमन रहा जोड़ी जामर, अइसे कहिके। संबंध हो रहिस हे कि मोरो बाई ल ते खोजन लागबे ना, है ना, मोरो बाई ल ते खोजन लागबे, काबर दुनों के के हाल हे, तोर बाई ल बाली ल रखे हे नक्सलाइट हे, हाँ, मोर बाई ल आतंकवादी रावण लेगे हे, हमन दुनों दुनों चुचवा रहे हैं कि उसने जी, हमन भुगतत रहे जी। हैं? त ले मैं बाली ल मार देथों, अउ तहन मैं तोर बाई ल घलोक दे देथों, है ना, ननवा देथों, अउ ते ह, हव, अउ ते ह तहन मोर बाई ल खोजन लागबे। ये दे। हव त कहि दिस, सुग्रीव एक महीना होगे, ऐश करत हे, राज्य करत हे। हव, राम एती देखत हे, अबा कही, तबा कही, लक्ष्मण ल भेजिस, जा त रे। हव, ओ सुग्रीव ल कबे, जे बाण में बाली ल टिपे हे ना, तुमन एक महीना के अंदर कहूं नी खोज के लानहू नी, पता नी लगाहू सीता के ना, वो बाण में सबके सब ल टिप दूं, बेटा हो, किहिस कहि देबे, चल। बस ओतकी भर कहि देबे किहिस लक्ष्मण ह, पहिली ल धनुष बाण धर लिस। ते कहा धरस भैया, मैं तो ना झींक दूं मलक। हैं? दू घुस्सा, तीसरा घुस्सा, दूसरा घुस्सा समुद्र कर करे रहिस हे। बिनय न मानत जलधि जड़उ गए तीन दिन बीती, अउ बोले राम सकोप तब भय बिन होत न प्रीति। हव, समुद्र कर करे रहिस, तीन दिन होगे तोर हाथ जोड़त हों, है नहीं, तोर समझ नहीं आय का? हैं? लक्ष्मण किहिस एकरे सेती तोला केहेंव में हा, हैं? ये हाथ माथ मत जोर, ये हाथ जोरे के लइक नहीं हे जी। हाँ, तोर समझ तोर नहीं हे भैया, है ना? निकाल बाण अग्नि अउ दे दबा दे पुनाराम के बाबू ले चले। दूसरा गुस्सा। तीसरा रावण ला मारे, फेर ओकर टोंटा ल काटे, फेर खसड़ंग ले आ जाय, फेर टोंटा ल काटे, फेर खसड़ंग ले आ जाय। राम के दिमाग खराब हो गे। फेर तुलसीदास जी लिखिस, खैंचि सरासन श्रवण तिनि, अउ छाड़े सर 31। रघुनायक सायक चले, अउ मानहु काल फनी। बाण तक के खींचिस अउ 31 बाण के उपयोग करिस एक संघरा, 31 बाण, है ना? 20 ठन, 20 ठन भुजा बर, 10 बाण, 10 ठन ओकर टोंटा बर, अउ एक बाण हिरदय मारिस, तेज तर्रार, अउ फेर रावण भड़भड़ ले गिर गे, गय हो गे। हव, गय हो गे। त गुस्सा भी जरूरी हे संसार में, पर जे अच्छा हे ना, बनाने वाला त बना दिस। ये रामचरित मानस, इहाँ रामायण में ना, राम कथा में रामो हे, रावणो हे, सीता भी हे, शूर्पणखा भी हे, है ना, भरत जी हे, एक तरफ बाली हे, हैं? एक तरफ भरत जी हे, दूसरा तरफ बाली हे। हमला कइसने बनना हे? एक तरफ कैकई हे, त एक तरफ रावण के दई कैकसी हे। अब कइसने बनना हे हमन ला? त ये रामायण रूपी दर्पण ला देखो अउ अपन अपन मेकअप ला करो। सीता बने के हे, सीता बन जाव, शूर्पणखा बनना हे त फेर तुमन सोचो, मिस कॉल मारो, है नी, शूर्पणखा बन जाव कथी, है ना? हैं? रावण बने के हे बनो, अउ रावण तो बने सब आदमी, बस कथे भर, रावण ऐसा था, वैसा था, गुंडागर्दी करता था, अत्याचारी था, हैं? पर रावण ल ते कोनो कर सुने हस? एदे कर पिकनिक मनात रहिस बायलर के कहिके। रावण ल कोनो कर देखे हस पी के उंडत रहिस कहिके, हैं? अउ हमला देख, अरे वो तो न पिए न खाए, अउ हमला देख, हाँ, काला नी खा दिही, सुकसी ल खा, हाँ, मछरी ल खा, न, कुकरी ल खा, बोकरा ल खा, भठेला ल खा, चीतल ल खा, सब बिलई मन झर जात हे। हाँ, बंका ए कहिके मंदहा मन सब बिलई झर्रा देथे जी। मुसवा मन खुश हो गे आजकल। और पियो, और पियो कहाथे। ताकि हमर कलकल कटे ददा, अइसे कहिके, है ना? हैं, सब बिलई ल खा झर्रा दिस। हैं, बरहा ल खावत हे आदमी ह। हव, हमर रोड तीर के झरथे बरहा। हाँ, ओ बरहा ल हमन झरथन, ओ पच के फेर उइसनेच बन जथे, ओ फेर झरथे बरहा। हाँ, बिल्कुल रिवर्स फॉरवर्ड होवत हे। इतने गंदे हैं हम लोग, बताओ, कितना गंदा है, बताओ, हैं? हम लोग कितने गंदे हैं, बताइए, हैं? अब उही ले एकदम लागथे कथे, भाई रसगुल्ला सन लागथे कथे। हाँ, हमर में ए ढोलक बजाथे, दबाथे ना, रिवर्स फॉरवर्ड वाला ही हे। गारी देवत हे, गारी देवत हे। अउ छेरछेरा के दिन फोन करके बुकिंग करवा रहा हे, रामायण में गे रहन तेला, थोड़ा एक भाग अइसे कहिके, मैं कहेंव दबा ले रसगुल्ला। कितने हम लोग नीच है बताओ, हैं? जेला अच्छा हे, जेला मत कर गा, अइसे कबे तिहीच ल करही जी आदमी ह। जेला कर कबे न ते नइ करे। हाँ, कोनो जगह जाबे न, कुरिया म देखबे न, कृपया ऊपर ना देखें, अइसे लिखे रथे, कृपया ऊपर ना देखें, ना देखे कहाथे, मतलब मत देख। ओला पढ़ही ते हक नइ सहे वो। हाँ, कृपया ऊपर ना देखें कि कहूँ पढ़िस तो वो हक नइ सहे, खसड़ंग ले अइसे देखथे। ऊपर में लिखाय रथे, आखिर तुमने देख ही दिया ना रे कमीने, अइसे कहिके। अरे कमीना, जब वो लिख दे हे मत देख, त मत देख। हैं? अतका उल्टा पुल्टा हे संसार हा, त के झन तुलसीदास जी हा के ठन रामायण ला लिख डरे, चल बताओ। हैं? जो अच्छा है उसको सिलेक्शन नहीं करते। अरे राम असन राजा बनत रहिस तेला त आदमी नकार दिस। तेरी तो कथ में है, है नी? सोच, अरे जेकर करम छाड़े ना, वो गाय ल छेड़ के छेरी ल दुहे कथों। भगवान राम ह जब बेंदरा मन ला पूछिस ना, "तेला मुड़ में चढ़ाए हस, एला मुड़ में चढ़ाए हस, उतारना नहीं चाहस का प्रभु?" वो किहिस, "मैं एला मुड़ में चढ़ा दे हों, जेन ला मोर मुड़ में चढ़ा दे हों, वो मुड़ में चढ़ाए हों, तेला उतारना ठीक नहीं होही," किहिस गा। काबर? जब भी काम होही ना, त अपन घरे तीर के काम होही, अपन घरेच के काम होही, अपन परिवार अंडर के काम होही, अपन एरिया के काम होही, एकर सिलेक्शन तो करना ही चाहिए तुमन ला। हव, कदे हमला साफ कर सकथे। अइसे मैं वो नहीं कहांव, मैं न तो बीजेपी के हों, न मैं कांग्रेस के हों, पर इमरजेंसी है, सलाह देना भी बहुत जरूरी है, क्योंकि वो हमारा फ्यूचर है, वो हमारा भविष्य है। हाँ, वो हमारे राजा होंगे, हमारे सुख दुख का, वो अच्छे बुरे का ख्याल वो करेंगे, है ना? इसलिए खड़े त बड़ अकन होय, ओमन कहाथे, वो दे दू झन, वो पारस के कहाथे, या पारस के की, हाँ, मैं नारस का करता, पारस का करता, है ना? पर जेला तिथि बना के मुड़ में चढ़ा दे हो, तेला कइसे उतार के मुड़ी ल गड़वा दे हो, कब कर? इसलिए मारो खचाखच रापा में कथू। हमको सिलेक्शन करना चाहिए, जो अच्छा है ओकर व्यक्तित्व ह दिख जथे गा, जे अच्छा है तेकर व्यक्तित्व ह दिख जथे। आदमी सिलेक्शन नहीं कर सके, पार्टी लेवल सोचते हैं भाई लोग। हम कांग्रेसियन, त कांग्रेसियन त कइसे भोंदू खड़े हे, तहू दे देते। कांग्रेसेच त दे देबे जी। हैं? हम बीजेपी वाले हैं। अच्छा, त बीजेपी वाला त फुल मंदवा दे देबे ते। नहीं दे देबे का? बीजेपी के आए हुआ। दे दो। हैं? ते आरटी पार्टी ल मत देख, मइनसे ल देख। आरटी पार्टी ल मत देख, मइनसे ल देख। इहीच परखे बर महूं खड़े हंव वार्ड पंच में दारी। मोला खुद लाज लागथे। पूरा छुरा ब्लॉक में चर्चा है, युवराज साहू वार्ड पंच, वार्ड नंबर 4 में खड़ा है कि एक दिन कुछ नहीं किया, मैं पूरा रामायण में घुमा था रात दिन। है ना? हो, राहत मजाक नहीं कर रहा हूं मैं, सिर्फ मैं मंच में बोल रहा हूं, लोगों की कितनी परख है, वो सोचते क्या हैं, इसका विचार क्या है, सिर्फ एक्सपेरिमेंट करने के लिए मैं खड़ा हूं। ना मेरे पंचायत से मतलब, ना पंचायत से मतलब, ना वो फोकट के रोजगार गारंटी से मतलब, ना उसकी 2 रुपया से मतलब। हाँ, तुहर कृपा से बहुत है, है ना, बहुत है, अउ ये तुहर आशीर्वाद है। आदमी सिलेक्शन गलत करथे। गोस्वामी तुलसीदास जी कहना है, जड़ भी बनईस, चेतन भी बनईस, जड़ो बनईस, चेतनो बनईस, अच्छा बनईस, खराब बनईस। अब ओमे तोला चुनना कदे ले। पर जे संत स्वभाव के ना, जे अच्छा स्वभाव के ना, जे साधुता स्वभाव के ना, जे बने मइनसे हे ना, वो हा हंस बरोबर होथे। वो कइसने रथे? हंस बरोबर। पार्वती ला भगवान शंकर हा कथा सुनात रहे। कथा सुनात सुनात कथे, काग भुसुंडी तउ गरुड़ हा, दुनों झन हा जब रामायण के कथा सुनात रहिस ना मानसरोवर में, त उंकरे मन कर जाके महूं सुनत रहेंव, उमा अइसे कहिके, महूं सुनत रहेंव पार्वती। पार्वती क्वेश्चन करिस, प्रश्न करिस, प्रभु, अरे ओमन तो चिरई ए, ओमन तो दुनों झन चिरई ए, अउ चिरई अपन भाषा म गोठियात रहिसे, है ना? राम के कथा ला चिरई ह अपन भाषा म गोठियात रहिसे, पर ते सुनत कइसे रहे? ओ किहिस, मैं हंस बन के सुनत रहेंव। बोल सियावर रामचंद्र की। मैं ह हंस बन के सुनत रहेंव मानसरोवर में। अइसने सब झन के स्वभाव होना चाहिए। अच्छा हे, खराब हे, दूध में पानी ल मिला देथे ना, हंस के स्वभाव हे, वो पानी पानी ल छोड़ के दूध दूध ला पीथे, दूधे दूध ला पीथे। हाँ, तो इसने यहाँ खराब बातें भी होती हैं, अच्छी बातें भी होती हैं। अब हमला सिलेक्शन कदे ल करना है, सिलेक्शन कइसे करना है? तुलसीदास ले इमरजेंसी नइ रहिस हे, सुरपनखा के नाक कान कटवाए के। हाँ, 3-3 लाख साल के डोकरी हे, कइसे पूछ पुछा दिही का बता? हैं? नहीं, तुमन ला कइसे लागथे? सुरपनखा के उम्मर कतका रहिस जानथो? 3 लाख साल। ओतका तो नहीं, हमर ददा के ददा के ददा के ददा के ददा, नकड़, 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 कुछ नहीं जी सके। अतका साल के रहिस हो, फुल पूरा कोचरा गे रहिस हो। हैं? हाँ, ओकर जितना त्वचा हे ना, पूरा सिकुड़ गे रहिस हे, उदंत हो गे रहिस हे, एक ठन दांत नहीं रहिस हो, एकदम खलपटही टाइप के दिखे। हैं? ते राम बर मोहा जाना, अउ राम बर अतका मोहा गे, राम ला देखिस नहीं, वो तो गाना गाए के शुरू कर दिस, इलू, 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 निमान से डायरेक्ट कहि दिस, इलू, इलू कहिके। हैं? इतना त नाक कान कटवाए के उसको शौक था क्या? स्वामी जी के शौक था क्या? बताओ। हैं? सिर्फ हमर अउ तोर बर ए उदाहरण ला पेश करे हे कि हमको किस क्वालिटी का रहना चाहिए, हमला बनना कइसे हे, हव, कइसे बनना हे, का पाठ करना चाहिए हमला, का राम के पाठ करना चाहिए कि रावण के पाठ करना चाहिए? अउ आदमी सब रावण के पाठ करथे। एक बात मैं मानथों, रावण ला कोई नहीं माने, पर रावण के बताए रस्ता म सब के सब चलथे। वो हो कथों, राम ला सब मानथे, पर ओकर रस्ता म एक झन नहीं चले। कितना दुर्भाग्य हे बताओ। सब मानथे राम ला, कोई नहीं चले ओकर रस्ता म। रावण ला कोई नहीं माने, सब चलथे ओकरे रास्ता म। इही त हमर दुर्भाग्य हे भैया। त हमला संत असन होना चाही, हमर स्वभाव ला संतत्व स्वभाव होना चाही, हमला सिलेक्शन करना चाही, क्या अच्छा है, क्या खराब है, परखना चाही, परखना चाही। मोर नी बिगड़े, तुंहर बिगड़ही, मोर नी बने, तुंहर बनही, कभी भी हो। ये राम कथा तो मन ला शांति देके, घर परिवार ला सुख अउ शांति देके, पर जो हम कभी-कभी सिलेक्शन करते हैं ना, है ना, वो हमर पूरा लाइफ है, वो हमर भविष्य है, वो हमारी फ्यूचर है। तेला बहुत देख सुन के, सोच समझ के, अउ हमेशा के बात कहत हूँ, हमेशा के बात। चूंकि ये रामचरित मानस ऐसा नहीं है कि राजनीति नहीं है, ये राजनीति भी है, एमे राजनीति भी है। तुलसीदास जी हा बहुत से ला दृष्टिकोण से लिखे हे, राजनीतिक दृष्टिकोण से भी लिखे हे, पारिवारिक दृष्टिकोण से भी लिखे हे, वैराग्य के दृष्टिकोण से लिखे हे, भक्ति के दृष्टिकोण से लिखे हे, ज्ञान के दृष्टिकोण से लिखे हे, वैज्ञानिक दृष्टिकोण से भी लिखा है। हव, हर मैटर में चर्चा करे हे। अब किस मैटर पे हमको कैसे रहना चाहिए, अतकीच ला समझाए बर ये राम कथा के आयोजन करथे, है ना? ये राम कथा के आयोजन करथे। आओ, भजन के बाद सियावर रामचंद्र की।